संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आज आए हूँ आराधना स्टूडियो गाना के रिकॉर्ड में। तो आठ नौ गाना के रिकॉर्ड है आराधना स्टूडियो दामाखेड़ा। बहुत सुंदर स्टूडियो है, तो एक बार और अपना गाना रिकॉर्ड कराओ। ये भैया मन सब गाना रिकॉर्डिंग में आए हैं। बड़े भैया, आप मन के नाम? मोर नाम आशु बघेल है। तो भैया, आप मन गाना रिकॉर्डिंग में आए हो? हाँ, गाना रिकॉर्डिंग की आज। तो गाना के वॉइस है, तो कुछ दो मुखड़ा ला सुना के बताओ भैया, गाना के। ले भैया, लजा गे गा, ले लजा गे थोड़ा। ये सब बड़े भैया, सब बड़े भैया मन आ गए, सब गाना रिकॉर्डिंग में आहे। अंदर ले जात हूँ अपन थोड़ा। ये स्टूडियो सब बहुत सुंदर सुंदर गीत रिकॉर्डिंग होथे। ये स्टूडियो के अंदर जाए वाला रद्दा बहुत सुंदर है। अंदर में रिकॉर्डिंग चलत है अभी। ये सब बड़े भैया मन ह परसा के फूल, दानी वर्मा, बहुत सुंदर जो गीत लेके आथे हमर बड़े भैया मन दानी वर्मा। तो आप मन अंदर ले जात हूँ कुछ। क्रॉस से लेबो वही उड़ान से, है ना? लेबो ना सर। रेडी? थोड़ा सा अच्छा गाया मुखड़ा ला। दिल मा मया बरसत हवय गोरी, तोर चंचल चेहरा ला देख के। दिल मा मया। रेडी? One, to, one, to. दिल मा मया बरसत हवय गोरी, तोर चंचल चेहरा ला देख के, तोर चंचल चेहरा ला देख के। दिल मा मया बरसत हवय गोरी, तोर चंचल चेहरा ला देख के, तोर चंचल चेहरा ला देख के। दिल हो गे दीवाना रानी, दिल हो गे दीवाना रानी, तोर गुरतुर बोली ला सुन के, तोर गुरतुर बोली ला। आराधना स्टूडियो के वॉइस रूम, तो भाई यशवंत गेंडरे के वॉइस चलत रहिस हे, तो बहुत सुंदर सुंदर अभी गीत आथे यशवंत गेंडरे जी के। तो ये देख लो, आराधना स्टूडियो दामाखेड़ा वॉइस रूम, ये जगह वॉइस होथे, बहुत सुंदर सुंदर वीडियो भी बनथे। साथ ही साथ दोस्तों, मेरा नया गाना आ रहा है यशवंत गेंडरे के नाम से, सर्च करना। मेरा फेमस सॉन्ग है जिगर चाही टक्कर बर सतनामी के, और अभी यहाँ हो रहा है गीत का रिकॉर्डिंग। बहुत जल्द आप मन के बीच में यशवंत गेंडरे मोर चैनल भी हवय, आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट भी करा। तो बस आशीर्वाद बनाए रखो भाई के गीत में। यशवंत गेंडरे सीजी सिंगर, बहुत सुंदर सुंदर गीत है, यूट्यूब में सर्च करके एक बार जरूर सुनहू, आशीर्वाद जरूर बनाहू। स्टूडियो रूम, यहाँ वॉइस वाइस होथे। वॉइस रूम से बाहर स्टूडियो के ये मिक्सिंग विक्सिंग बकायदा, बहुत सुंदर सुंदर अच्छा स्टूडियो, आराधना स्टूडियो।